संगवारी हो, आज हरे मोर बड़े दीदी के बर्थडे, त हमन जाथन केक लाए बर परपोड़ी। देखो गाड़ी म हमन एदे, अउ ए हरे हमर गांव से परपोड़ी जाए के रोड। दुकान में पहुँचे के बाद संगवारी हो, हमन ला देखे बर मिलथे बहुत ही अच्छा अच्छा केक, जेमन अतना सुंदर हे कि सब्बो ले लेते अइसे लगत हे, लेकिन हमन एक ठो लेबो संगवारी हो। अउ भैया के नाम हे राजा, अउ दुकान के भी नाम हे राजा केक वाला। त देख सकथो, एदे सब केक मन के प्राइस भी लिखाय हवय, अउ कतना अच्छा अच्छा हवय एखर डेकोरेशन ह। आप मन ऑर्डर भी दे सकथो भैया ला, अउ इहाँ आप मन ला पेस्ट्री भी मिल जाही। अउ हमर अइसने नवा नवा वीडियो ला देखे बर संगवारी हो, हमर चैनल ला सब्सक्राइब, लाइक, शेयर जरूर करहू, अउ कमेंट करके जरूर बताहू कि वीडियो कइसे हे। देखो भैया ह सब केक मन के फोटो के बैनर भी बनाए हे संगवारी हो, कतना अच्छा अच्छा केक हवय। अउ साथ में आप मन ल इहाँ हर प्रकार के जूस अउ ड्रिंक भी मिल जही। अउ साथ में एदे देखो कतना अच्छा दुकान ल भी डेकोरेट करे भैया ह। अउ साथ ही साथ आप मन ल मिल जही चॉकलेट अउ अच्छा अच्छा डेकोरेशन सामान। एके ठो छत के नीचे बहुत ही अच्छा हवय संगवारी हो। आप मन ल सब चीज, बेबी शावर अउ बर्थडे के ए सामान इहीं उपलब्ध हो जही। त आपो मन जल्दी से आहू संगवारी हो, राजा केक वाला परपोड़ी। अउ देखो अच्छा अच्छा ताज हे अउ स्प्रे भी हे इहाँ। अउ ए हरे केक में लगाथे, ओ सुरसुरी जइसे जलथे तेन वाला। अउ ए देखो अच्छा अच्छा मिल्क चॉकलेट वाला ड्रिंक हे, अउ एनर्जी ड्रिंक, पानी बोतल, सब चीज अवेलेबल हे इहाँ। त भैया के दुकान में जल्द से जल्द विजिट करहू संगवारी हो। अउ ए देख सकथव दुकान में कतना अच्छा पूरा साफ सफाई के साथ आप मन ला सब सामान उपलब्ध हो जही। तो संगवारी हो, भैया के दुकान के लोकेशन हे हमर परपोड़ी, जेन ला राजा परपोड़ी के नाम से भी जाने जाथे संगवारी हो। अउ ए हरे डेकोरेशन सामान, बलून अउ हैप्पी बर्थडे वगैरह लिखाए रहिथे तेन वाला। अउ इति फ्रीजर में चॉकलेट, किटकैट, डेयरी मिल्क, बहुत सारे चॉकलेट भी मिल जही आप मन ला। अउ केक ला लेके बाद संगवारी हो, हमर हो गे घर जाए के टाइम। अउ देखो एदे घर जावत हवन हमन ह, अउ सजा के हमर हो गे बर्थडे मनाए के टाइम। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday. Thank you. Happy birthday. Thank you. Cake कट हो गे संगवारी हो, अब टाइम हे दे गिफ्ट देवत हन लास्ट म हमन, ज्यादा कुछ तो नहीं दे हवन, लेकिन ए दे पैसा अउ थोड़ा बहुत सकला हे। अउ आप मन के मया दुलार अइसने बनाए रखू, त हमन ह हमर फॉलोअर अउ सब्सक्राइबर बढ़े के खुशी म अउ केक काटबो संगवारी हो। त आप मन के मया दुलार अइसने बनाए रखू। अउ देखो गिफ्ट ल खोल के देखत पूजा ह, एला हमर छोटे बहिनी दे हवय, का का गिफ्ट हे तेन ला। अउ अइसने आपो मन के मया दुलार देहू। अउ गिफ्ट समझ के हमर वीडियो ला देखू, पसंद आही त अच्छा अच्छा कमेंट करहू संगवारी हो, जेखर हिसाब से हमन अउ नया नया वीडियो अपलोड करत जाबो। त जय जोहार संगवारी हो, आप मन के अइसने मया दुलार बनाए रखू। अउ सपोर्ट करहू। राधे राधे, अउ देखे बर आप सबके धन्यवाद।